बिलासपुर जिला के सीपत ले महज 8 किलोमीटर दूरिहा स्थित हे ग्राम कौड़िया। भूगर्भ ले निकले दिव्य शिवलिंग के महत्वता जिहां के दूर-दूर तक फैले हे। गांव के लोगन मन बताथे कि 400 साल पहिली ले इहां ला मेला लगथे। गांव वाला मन के मान्यता के अनुसार एक बुजुर्ग ला सपना आए रहिस कि जमीन खोदे म भगवान निकलही, अउ अइसना होइस भी। एक छोटे से दिव्य शिवलिंग दिखिस, जेकर नांव शैलेश्वर महादेव पड़िस। इहां 400 बछर पहिली ले ही मेला के आयोजन करे जाथे। यही सिलसिला म इहू साल महाशिवरात्रि के दिन 5 दिवसीय मेला के आयोजन करे गिस। मेला के व्यवस्था बनाए रखे बर सरपंच श्रीमती रेखा, धर्मेंद्र श्रीवास्तव, रत्नेश कश्यप, अमित पटेल, कुलदीप प्रभाकर सहित सब्बो ग्राम के लोगन मन योगदान प्रदान करिन। जो सरकार का जो नियम था, उसी के अनुसार ये सब मेले की पूरी व्यवस्था की गई। और ये मंदिर बहुत ही प्राचीन, बहुत ही पुराना है। हमारे पूर्वजों के समय का है। इतना बड़े मेला कहीं पर नहीं मिलेगा। और यही बात है कि आपको शैलेश्वर महादेव स्वामी के नाम से मेला लगता है। ये भूगर्भ से अपन आप निकले हैं, तो टीम बनाए हैं। तो मन वहाँ पूरा युवा, बुजुर्ग सबके सहयोग है, महिला भी है और बहुत अच्छा से संचालित होते हैं। कोई प्रकार की कोई परेशानी आती है, नहीं आती है। ग्राम कौड़िया में मेला बहुत पुराने ज़माने से लग रहा है। जब मैं पैदा नहीं हुआ था, तब से ये मेला का आयोजन किया जा रहा है। और मेरे ज्ञानी होने तक, मेरे समझदार होने तक मैं देख रहा हूँ कि मेला बहुत अच्छी तरह सुचारू रूप से चल रहा है।